नमस्कार दोस्तो, डुग्गर मलाज च तुं'दा स्वागत ऐ। अज्ज अस बनान लगे आं काले चने, यानी कि छोलें दा पौष्टिक आहार, जो कि बहुत गै सेह्तमंद होंदा ऐ। रातीं एह् सेड़ी लैते हे में छोले ते ओह्दे बाद इ'नेंगी बुआली लैता हा। बुआलियै तुसें केह् करना, इक बोल च काले छोले पाने न ते बाकी जो सब्जियां तुं'दे कोल अवेलेबल होन। तुस एह्दे च पनीर बी मलाई सकदे ओ। में मलाया एह्दे च खीरा, चुकंदर, प्याज, टमाटर, लैटस, सैल्ली मर्चां, पूतना ते एह् सब सब्जियां बोल च काले छोलें कन्नै मलाइयै तुस एह्दे च सुक्के मसाले पाओ, जां फिर अगर ज़्यादा फ्लेवर चाहिदा तुसेंगी ते तुस पूतने ते ब्यून दी चटनी बनाइयै पाई सकदे ओ। ओह्दा फ्लेवर बड़ा शैल एह्दे च आंदा ऐ, पर में अज्ज नेईं पाया, में अज्ज सादा गै बनाया ऐ। ते एह्दे च सुच्चा लून पाया ऐ में ते काली मर्चां पाइयां न, होर किश मसाला सुक्का में नेईं पाया एह्दे पर। उप्पर नींबू नचोड़ी लैता हा ते टमाटर लैटस पाइयै पूतने कन्नै सर्व करो ते बड़ा गै सोआद लगदा ऐ ते सेह्त दा एह् इक वरदान ऐ। बड़ी हारी बमारियां न जेह्दे च एह् ठीक रौंह्दा ऐ खाना। कोलेस्ट्रॉल होई, शुगर दी बमारी होई, हार्ट पेशेंट आस्तै बड़ा अच्छा ऐ, डाइजेशन आस्तै बड़ा अच्छा ऐ। तुस सब बनाओ ते टब्बर गी खलाओ।